वीडियो ला पूरा देखिहा अउ अच्छा लगी तो लाइक कर दहा अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दिहा। जय जोहार। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। मैं, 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 मैं। ए साले बारूद ह तो बोकरी बन गे हे, बोकरी। चला बोकरा के संग में इहू ला बेच देथन। साले कका करिया, जादा लपर लपर मारबे ना, त बोकरा के संग में तोला ला काट के बेच देबो। दांत ला बंद कर तो, नी तो एक घमारिहा ना, त तोर जतका बत्तीसी ह झर जही। साले बारूद, उतर बोकरा के ऊपर ले। ओकर ऊपर में चघे हस, गलती से बोकरा कांखे पादे के चालू कर दिही ना, त कोनो लेवाल नी होही। हाँ हो, बच्चू सही कहत हे, बोकरा ला डोकरा हो गे हे कही। उतर बे साले, ओकर ऊपर ले। हाँ? त अब कइसे करबो यार, 4000 रुपया म बोकरा ला लेके आए हन। वाला मैं भी वही सोच रही है, बोकरा को तो हम लोग 4000 रुपया में खरीदी होती। लेकिन अभी तक तो सिर्फ 2500 रुपया वसूली हुई है रे भाई लोग, ऐसे में तो हम लोग घाटा में बोजा जाएंगे। यार तू चला अइसे करथन, अउ दू चार आदमी ला पता कर लेथन, कोनो कोनो लिही ता। अउ हमार जीजा गजनी, ओहू हाथी खाथे बोकरा, चला ओकरो करा पूछ के आ जाथन लिही ता। हाँ यार दाल वाला, त एकदम ठीक कहत हस, जादा लेवाल होही ना त हमू मन ला फायदा होही। चला ए दाई बोकरा ला धर के किंदरना हे अउ बताबो सब कोई ला। ए बोकरा ला मारबो अउ जे मन लेबो कही ना, ओ मन जगह ले एडवांस पैसा लेना हे। ओकर बाद कल छेरछेरा के दिन ए बोकरा ला मार के बेच देना हे। हाँ, तै ठीक कहे बच्चू, जादा लेवाल होही ना त हमू मन ला फायदा होही। वाला तुम लोग सही बोल रही है रे बाबा। चलो जल्दी से गांव में पता करते हैं कि और कौन कौन बोकरा बिसाएगी तो। हाँ हाँ, चला ता फिर। कइसे गा जीजा, छेरछेरा बा काय लेथस? हमन ए दे ई बोकरा ला मारबो काला कन। देख गा जीजा, बोकरा लेना होई त बता, नी तो बात बनी खा पाबे। ओए अच्छू बच्चू, तुमन तो जानते छ कि मैं बोकरा वा नी खावा। साले ह खिक कगा से एकदम दुधैन दुधैन बोकरैन महकथे। एक बार मैं गेहे रहे अपन सारंगढ़ के साढ़ू घा, ओकरो घा बोकरा मारे रिहिसे, जइसे मैं एक चानी खाए, भक्क ले उल्टी कर डाल रहे। अरे जीजा, एहा खस्सी बोकरा आय गा, खस्सी, एको कनिक नी महके। ओए बच्चू, ए खस्सी बोकरा रहे चाहे फस्सी बोकरा, मोला बोकरा बोकरी पसंद नी हे, मतलब मैं खाबे नी करा। अरे यार जीजा, तै बोकरा नी खास त कम से कम हमर दीदी बर ले ले। हमर दीदी तो अति बोकरा खाथे, त ओकर बर कम से कम एक पौवा ले ले। ओए बारूद, अगर मैं बोकरा नी खावा त हमर घर के कोई नी खाए, नई छुए हमर घा। जावा भइगे तुमन एकरा ले, अउ आने कोनो मन ला पूछिया, ओ मन ले सकत हे। का बजाही? 1 किलो लेवा बोकरा मोरो बा, महू खाहा। ओए नई खास तहूँ हा, पैसा कौड़ी नी हे घर मा। हाँ, रोज महुआ दारू पिए पैसा हो जाथे तुहर। चुपचाप एती 1 किलो बोकरा लेवा मोर बा। एक हफ्ता खाहा महू बोकरा ला, बोकरी खोट ले दब्बा के। ले चल ठीक हे, तै कहत हस त ले लेथन 1 किलो। ए पाती महू चीख के देखिया बोकरा साग ला, बढ़िया बना लेबे एकदम मसलहा मा। चला बे अच्छू बच्चू, जल्दी काट के देवा मोला 1 किलो बोकरा। अभी थोड़ा काटबो यार जीजा बोकरा ला, येला कल छेरछेरा तिहार के काटबो। त साले दाल वाला अभी काबर ललचुआए बर लाए हा? अरे यार जीजा, आज ना जे जे मन बोकरा बिसाही, ओ मन करा ले पैसा ला वसूलत हन, अउ बाकी कल एला काट के बेचबो। त तुहू मन लेबो कहत हा त एडवांस म 500 रुपया ला दे दे रहा। अउ बाकी के पैसा ला ना, बोकरा ले आबे ना, ओतके टाइम दे देबे गा। हाँ लेवा ठीक हे ता, ए लेवा 500 रुपया। ले गा जीजा, कल सुबह पहुंचबे फोकट पारा मा 8 बजे बोकरा लेहे बा। ओए ठीक हे। अरे ओए अच्छू बच्चू, इडली डोसा सांभर जी। अगा यार, इडली डोसा सांभर ला हटा। अउ कल छेरछेरा ए, बोकरा लेना हे कि नहीं तोला, तेला बता। अरे ओए अच्छू, हम तो बोकरा साग बहुत ज्यादा खाते हैं जी। हमारा डौकी वाला मैं बोकरा को तो चाय में डुबा के दबा के खाते हैं। हाँ? अरे एहा बोकरा हे गा बोकरा, बिस्कुट नो हे जो कि चाय में डुबा के खाबे। अरे अंकल, अगर आपको बोकरा लेना है तो बताओ रे बाप। अरे बच्चा लोग, हम तुमको बता देता हूँ जी, हम लोग तो बकरा को मस्त इडली डोसा सांभर के साथ दबा के खाते हैं। हाँ त गा अय्यर, तैं हा बोकरा लेबे कि नहीं तेला बता। अब बोकरा लेबे त एडवांस में पैसा जल्दी दे दे। हाँ हाँ, बिल्कुल लेगा जी हम तो। हमारे लिए भी 1 किलो बकरा रख देना जी। हाँ त गा अय्यर, ले चल ठीक हे, एडवांस में 500 रुपया दे दे रे बोकरा लेबे ता। हाँ ठीक है बच्चू जी, ये लो 500 रुपया। लेकिन अच्छे बच्चू जी, हमारे लिए गुदा गुदा वाला पीस को रखना जी। हाँ हाँ ठीक हे गा अय्यर, तैं चिंता मत कर, तोर लिए पूरा गुदा गुदा वाला पीस रही। त तैं जसना कबे ना, उसने पीस मिलही तोला, तैं छांट के ले जाबे। हे, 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 तैं ह अगर बोकरा के पूछी कबे, त बोकरा के पूछियो मिलही। ले चल, ठीक हे त गा अइया, तैं सुबह के 8 बजे पहुंचबे फोकट पारा बोकरा लेहे बा। हाँ, हाँ, ठीक हे जी। अब अतका म तो बने झन होगे लेवाल। हमू मन ला बोकरा बेचे म दू चार पैसा फायदा मिल जाही, अउ साथ ही साथ बोकरा खाए बर घलो मिल जाही। त ये बोकरा ला कल बिहना का निपटाना हे। वे अल्लाह, लेकिन अभी तो सांझ हो गई है रे बाबा, तो अभी इस बोकरा को कैसे करेंगे, इसको किसके यहाँ रखेंगे? अइसे करथन, ए बोकरा ला देवा मैं ह अपन घर ले जात हंव। हमरे घर एला कोहड़ा पसिया पानी पिला के रखिया। तहां कल बिहना के लेके आहां। हाँ, हाँ, दार वाला ठीक कहत हे, ले जा यार दार वाला बोकरा ला तुम्हरे घर। हाँ, ओमन के घर तो अति दुरिहा पड़ी बे बच्चू, ओकर ले अच्छा हमर घर रखबो, ई करा हवय। वाह, साले करिया तैं नी लेगस, ए दार वाला लेगन दे। का होगे त बे, मैं ले जाहां त का होही? तैं साला मोला हमेशा टोकतेच रथस। अबे, हमन के घर के तीर में एक झन घर बोकरी हे, बोकरी। अउ ए बोकरा हो के बिचारा के लास्ट दिन हे काल। आज रात भर उहें रख देबो गा, कल सुबह तो मारनाच हे। हाँ हो बे करिया, ले चल, ले जा। लेकिन ए बोकरा के अच्छा से ख्याल रखबे ना। देख के रखबे, एको ठा कुकुर वामन मत ठोनक दिही बोकरा ला। हाँ, हाँ, अउ मच्छरो वामन ला देख के हबक मत दिही। हाँ, हाँ, ठीक हे, तुमन ओकर टेंशन मत लेवा। आज एला मैं ह अपन संग सुताहां। हाँ, ले चल, ठीक हे यार, काका ले जा। अउ कल सुबह जल्दी तैं एला तैयार करके लानबे। हाँ, हाँ, ठीक हे। बे साले करिया, निकल घर ले बाहर। एती 10 बज गे, कतका बेर मारबो बोकरा ला? जतका पैसा देवइया मन लेहे आगे हे। निकल बे साले काका, कहाँ हस? हे, हे, हे। आ गया बे तुमन हरे। ठीक करा, आ गया ता, तुच मन करा जाने वाला रहे। साला करिया, कतका बेरा होगे, चल जल्दी निकाल बोकरा ला। एती आदमी मन लेहे बर फिरफिरा हे, आघू ले एडवांस ले डारे हन अउ। एती 10 बज गे हे, के बजे काटबो ओला? एती फेर ओला निमार के पोटा वा धो जाए बर लागही। तैं ह धोबे साला करिया बोकरा पोटा ला। अबे अच्छू, बोकरा के पोटा धो जाए बर नइ लागे रे। साला करिया, काबर नइ लागही, अउ तैं ह जाबे धोए। अबे बोकरा रही तभे तो पोटा धो जाबो रे। हे, हे, हे। बोकरा तो हमर पड़ोसी के बोकरी संग भाग गे हे। का कहे, बोकरा भाग गे? भागे नइ हे गा, भागे नइ हे। हे, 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 भागे नइ हे गा, ओला तो मैं भगवा रे हंव, मैं हा। अबे अच्छू, ओ बोकरा साले ह ना भारी लाइन मर्रा रहिस हे। रातों रात साले बोकरा हा बोकरी ला लाइन मार मार के पटा डारिस। लेकिन बेचारा बोकरा हा अत्ती रोवत रहिस हे बे, मैं, मैं करके अत्ती नरिया नरिया के रोवत रहिस हे। मैं हा ओमन के दुख दर्द अउ कल्लई ला नइ देखे सके। तहाँ मैं हा ओमन ला पैसा कौड़ी दे के भगवार देहे बे। हे, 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 अउ संग में मैं हा ओमन ला 3 किलो पीपर पत्ता अउ 2 किलो घर के उलवा उलवा तिवरा भाजी ला दे हंव। भूख लागही त रास्ता में खा लहा कहे हंव। बाबू रे, मैं हा दू झन प्यार करने वाला बोकरा बोकरी ला मिलाए हंव। मोर सही आदि पुरुष पावत लागी बोकरी बोकरा मन ला। हाँ? साला करिया, तैं सही कहे, तोर सही आदि पुरुष पावत लागही। तोर दान पुण्य के लिए ना मैं तोला गले लगाना चाहत हंव, एती आ। हाँ, हाँ, बिल्कुल। इही साला हो, मारत का बहाबे? बोकरा ल भगवार दे साला, ओकर पैसा तोर बाबू दिही। मोर क्यूट भांची निष्ठा, रवि सेन नवागांव, हर्षिता पटेल बिलासपुर, शेखर चंद्रवंशी लखनपुर, विकास यादव अशोकनगर, मान्या यादव, रोशन कुमार ढिवार, कमल देवांगन तुंदा, नंदलाल साहू हसौद, खेमू साहू नरियारा, मोहन निर्मलकर देवरी बगला से, मिस्टर रमेश देवांगन पामगढ़ से, सुनील सोनी अकलतरा से, अमित चव्हाण कुसमुंडा से, दिनू राम राजनांदगांव से, अजय राठौर, राजकुमार साहू बिलासपुर से, फालेश्वर दीवान गरियाबंद से, पूजा साहू राजिम से अउ जयचंद यादव रीवापार से। शंकर पटेल किकिरदा, विकास राठौर जांजगीर। धन्यवाद।